जी, मैं राखड़ियां लेन आई, केड़ी हकरी है? हाँ बींदणी, राखड़ियां तो घणी फूटरी है। कित्ता कित्ता में लाई है? हऊ जी, आ थारे हाथ में है जकी तो 200 में लाई, आ लाई 150 में, आ म्हारे हाथ में है जकी आ 300 में आई। बींदणी, राखड़ियां तो फूटरी लेन आई। इण मांय थारे भाई री की है, न भोजाई रे, न भतीजा भतीजियां री की है? भाई रे तो म्हारे हाथ में है जकी है, ए थारे खने है जकी भोजायां रे है। भतीजा भतीजा बे बेड़ी लेन आओ कार्टून आली। आजकल टाबर बेड़ी ज बांधे। आजकल तो नित नवी राखड़ियां बापरी है। पहले म्होरली टाइम तो बे फुंदा आवता 2 रुपया वाला। हमें तो 100 रुपया हूं नीचे कोई राखड़ी को आवे नी। हऊ जी, राखड़ियां तो हकरी है नी। हऊ जी, ओ मैं तो हेवा ही बाजार ले आई। लारली साल ही बा हेवा वाली घोड़ी फेर फेर म्हारी तो पाळे हटी होगी। एक हफ्ता तक म्हारी पाळे दुखी। जण मैं तो हमकले बाजार ले आई हेवा। बींदणी, बाजार भले कित्ती लाओ, घर आली री होड को वे नी। पहली तो मैं चार पांच देराणी जेठाणी भेळी होन हेवा करती। केरड़ा री डालियां तोड़न लावती, पछे एक जणी आटो मोळती, एक जणी घोड़ी में आटो घालती, अन एक जणी जकी हेठी होती बा घोड़ी फेरती। एक जणी जको हेवा ले लेन केरड़ा माथे हुकावती। इत्ती मेहनत कर अन हेवा बणावती, जण बे हेवा खावण में हकरी लागती। हमें आजकल ए थे रेडीमेड लावो, जकी तो हकरी को लागे न खावण में। हऊ जी, हमें बे पहली आली टेम होगी। आजकल आली लुगायां तो बैठी बैठी है चीजां चाहिए। थोड़ी घणी दोरी को वे ना आजकल आली लुगायां। मम्मी, ए मम्मी, काई करो हो बहू? अरे ममता, थू कठूं आगी? फोन बीजो ही को करियो नी ने एकदम ही किकर आगी? हैंग हावळ तो है थारे हारा में। अरे मम्मी, थू देण मती कर, हैंग हावळ है म्हारे हारा में तो। मैं तो आई हूँ भाया राखड़ियां लेन। और भाभी किकर हो? आओ आओ ममता बाई, मैं तो हावळ ही छूं। राखड़ियां लेन आई, बे इत्ती बेगी। हाली तो राखड़ी कित्ती आगी है। आ बेटी बे। धोक देऊं मम्मी। हाँ बेटा, हाजा निरोगा रेवो और भगवान थारी उम्र लंबी करे। लो भाभी, थे ही माथे हाथ तो फेर दो, यां काई ऊबा ऊबा देखो हो। लो, ओ फेरियो हाथ, किकर हावळ हो? हाँ भाभी, मैं तो एकदम रेडी रेट हूँ। हमें थू मने यो कह के थू राखड़ियां इत्ती बेगी किकर लेन आई? मम्मी, थने तो ठा ही है के म्हारे मकान रो काम हाले, जको बढ़िया चा पाणी पावणा पड़े, अन म्हारली हऊ तो थने ठा ही है के 1 रुपया रो काम करे कोनी। इण मकान रे काम रे आगे मैं तो हैंग दिन निवड़ूं ही कोनी। बढ़िया रेवे जब चा पाणी करो, घर रो काम करो, गायां भैंयां रो करो, इण मांय हैंग दिन निकल जावे म्हारो तो। मने तो ए राखड़ियां लावणो टाइम कोनी। थने ठा है गांव में तो हकरी राखड़ियां मिले कोनी। म्हारे काकी हऊ जी जोधपुर गया, जण बियां हाथ मंगाई, मैं बढ़िया राखड़ियां लेन आई जे म्हारे भाई भोजायां। जण मैं कियो नावती दौड़ती जान राखड़ियां बांधन आ जाऊं। राखड़ी रे हागे दिन तो म्हारी नणदो आई घरे। पछे मैं अठीने आ जाऊं, जण म्हारली हऊ बळ जावे रियां। बा केवे के म्हारली छोरियां आवे जण थू थारे पीर जा परी। जण म्हारली छोरियां रे, पावणा रे, कुण तो रोटियां करे, कुण बियां जिमावे, म्हारूं तो इत्ता छाती कूटा होवे कोनी। जण मने केवे थू थारे पीर जावती वे तो म्हारली छोरियां ना दे दे, जको बे आवे कोनी राखड़ियां बांधने। जणो ए म्हारे राकेश रे पापा केवे के ना तो हम किकर देवां घर आवती बहनों ने। जणो मैं यान केयो के आपां पहली ही बांधन आ जाओ राखड़ी, पछे राखड़ियां माथे आवणो काम कोनी। हाँ बेटा, पावणा री बात सही है, घरे आवती बहनों ने किकर ना देवे। थारली हऊ तो थारे माथे ढोळ दियो, हमें थू नणदा ना देई तो नणदा ही रियां बाळी, थारली हऊ रो मुंडो हूज जाई। जणो बेटा, हऊ ने नणदा ने रियां बाळ पीर को आईजे नी। अरे बींदणी, छोरी ने चा पाणी तो पा, थू इयां काई ऊभी है ढेलड़ी हो ज्यूं। हाँ हऊ जी पाऊं। मम्मी, आपां रे अठे मेह को होयो नी, म्हारे हारा में तो घणो ही जोर रो मेह बरियो। नी बेटा, आपां रे अठे मेह है ही कोनी, एक बार होयो हो घणो ही जोर रो, पाछो होयो ही कोनी। हमें तो बापड़ा मिनख धान ही बा दिया, एड़ा मोटा मोटा धान होया। अब बिना पाणी रे धान ही बळ जाई, टाइम माथे हो जावे, बढ़िया है, भगवान भलो करे। लो ममता बाई, पाणी पी लो। लो भाभी, पी लियो मैं तो पाणी, पकड़ो गिलास। हमें बींदणी थू इयां कर, बजार लाई जकी हेवां ने हकरी भूंजन बढ़िया बणा दे मन दूध नाखन, जको पावणा न ममता न आपे न हैंग जणा खा लेवां। पछे राखड़ी वास्ते आपां रे घर बणा दे घोड़ी माथे। थारा पाळा दुखे तो मैं घणी बणाऊं, थू होच मती कर, म्हारे मांयने आज ही घणी हिम्मत है। हाँ हऊ जी बणाऊं। और मम्मी किकर है थू? हमें ठीक ही हूँ बेटा, राम जी रो नाम लेऊं, पोता पोतियां ने रमाऊं बैठी वा। मम्मी, थू तो राम जी रो नाम लेवे, म्हारली हऊ तो मिनखां रे दूतियां करती को धापे नी। हमें बेटा, जेड़ा करम करी, बेड़ा फल पाई। मरिया पछे राम जी रे घरे ही जावणो है, तो राम जी रो नाम लिया में ही फायदो है। यां दूतियां में तो कीं को पड़ियो नी। थू ही जा बारू आई, हाथ मुंडा धो दे, थारी भोजाई चा बणावे तो पी ले। पावणा ने ले जा झेला दे। घर में तो कोई दूजो है कोनी, टाबरिया तो स्कूल गियोड़ा न, थारो भाई तो थने ठा ही है के आथण घरे आई। हाँ मम्मी, जाऊं, थारी लाऊं चा? नी ए, मैं तो हमें थोड़ी देर पहली रोटी खाई। हमें चा को पीऊं, मैं शाम रे 4 बजे वाली चा पीऊं। हैंग दिन पीऊं जण म्हारे पेट में गैस हो जावे। पर दोरी हो जाऊं मैं खुद।